ना कौन बापा ना बोऊ ना जेजेमा ना माँ ना आउ जेजे ना तुम गाँ ना पोस्ट थाना जिला राज्य ना देश ना भारत राजधानी कोठी ओडिशा राजधानी कोठी ए फॉर बी फॉर सी फॉर डी फॉर ई फॉर एफ फॉर जी फॉर जी एच फॉर हेन अर्थ कुकुड़ा हेन अर्थ कुकुड़ा आई फॉर आइसक्रीम एतिकी जा मुझे घोषी आगू घोषब जनवरी फेब्रुआरी मुझे जानछु जनवरी फेब्रुआरी मार्च